सुंदर सुंदर विषय वेगे प्या। हा, तूही बोलली सुंदर सुंदर, कतराक बोलली जको। नाही, नाही, हमार भाई के ते दोन्ही उड्या बोलतो कोणी। मन मालम छ तोन कतराक आवच जको। कोणी आहे नाही। हा। कोणी केती नी? फक्त अतराच केती नी। काई के? ए बा। आओ बा। संत केते नी, अवघाची संसार सुखाचे, करीन आनंद भरीन तिन्ही लोक। तीन लोक केला। संसार सगळी होच काय आवे आणि केर केर होच दकाळ भेन तुम्हाला लाभेन मार्कन पकड। कोणी? पछ, उभी आवडी, उद्या उभी मुंडी हला रोड। संसार होयो कोणी? संसार होयो कोणी? का? पछ तू का को आबाली? ए। औ। दिलीप। हा। संसार करता शीण वेगे। वेगे। थकवा वेगो। थकवा वेगो। राजा चलगे, ऋषी चलगे। हा। कोणी काय? गंधर्व चलगे, किन्नर चलगे। चलगे। वा, वा। पण संसार केती कोणी होयो। संसार सुखेती होच कोनी। ज्ञानेश्वर माऊली बी एक तरीका लिदो। काई को? जसे गणित लिदो। पण हाव। अन कडवाई लख दिनो असोनी या संसारी। जीवावे मुकरी वेद शास्त्रू बारी बाय सदा। बाय? सदा। बाय म्हणजे छेटी वेन देख कला। छेटी वेन देख। पण कमी नी। का कमी नी? हा। छोड दनी घर। लागी विकन साखर्यार। हाव नी। परबाती उठो, मुंडो धोलतो म्हणजे चा लाग। चा लागच। करतानी? हा। कुकर्म करू संसार जीव। कुकर्म करू संसार घरे म दुःखेरो भरो भंडार। टेलर भ्या घर बेटे ते बापून हा। राम राम। कत बेटे ते? आपण भ्यानामा लेतो कोनी मग? हा। और घरे बेटे ते। बेटे ते। हा? हाव नी। कलागो राम राम। हो। सुखीमय संसार करणो कला। सुखीमय संसार करणो। म सांभळ करू आता। मग हा तू सांभळ को। हा। चालू विषय पर शेषराव चव्हाण, मुंबई, येर समुती 11 रुपयाचा धन्यवाद। वा वा। हा, तुकाराम चव्हाण मारो गुरु भाई, येर समुती सुद्धा 2100 रुपयाचा धन्यवाद। ए बा। ओ बा। जन केला मग गचप रेगो। गचप रेगो। कोनी काई? हा। पण संसारच कळो कोनी। पण संसार कळो कोनी। हा? तुझा आदरा भला तो कोनी कशाने दांगडो किदो तू? हा, दांगडो कोनी किदो मग? पछे? पण सांभळ लिदो। हा। आ भ्यार घरे बेटे ते। हावनी। हम चार पाच जणा बेटे ते, भ्याई बेटो तो। हा। मग लागो काई केणू? हा। गुरु केरो छ। गुरु केरो छ। सांभळलं। हा। वो काई केला गो? काई को? ए! ए! काय को उपदेश देता है? वही अक्षर ध्यान में धरो केला गो। हा, खुद ही उपदेश ले। खुद। स्वतःच उपदेश ले केला गो। हा, विनोद राठोड येर समुती 11 रुपया आहे, धन्यवाद सर। वा वा। काई वेगो केला गो? काई वेगो? बा। ओ। ए संत केरे छ। काई के? अवघाची संसार सुखाचे, करीन आनंद भरीन तिन्ही लोक। पण हा। मन काई दिकारो आता? काई दिकारो? का? हा, हा। बा। हो। काम क्रोध देवर आड मोठा। अरे माई करत कटकटा। चालू विषय समाधान राठोड। हा बा। एक सामू 21 रुपया, धन्यवाद बा। हा बा। हा, हा। ए बा, ए। माती संसार वेवाळो छे। ताती संसार वेवाळो छे नी। कला का वे? का वे नी? ये लोक कर रे छे। हावनी। रामदास स्वामी करन चलगो। करन चलगो। कोनी काई? हा। ज्ञानेश्वर माऊली करन चलगो। करन चलगो। अडवर बाई ती। एक नी। तुकाराम स्वामी करन चलगो, निवृत्तीनाथ करन चलगो। हा बा। पण ताती का वे? का वे नी ताती? मग बापू मन तो कठीण वाटरो होतो। हा, हा। का? देख। जन्मेन आई छु मग? जन्मेन आई छी। आज ताणी कळो कोनी? कोनी कळो। हा? हवा, हवा। हा। हा। काम क्रोध देवर आडमुठा। काम क्रोध देवर आडमुठा, घरेम करच कटकटा। हा? हा, आलासिंग टेलर। मन जाधव, जाधव। लगाडो कोनी काई? आलासिंग जाधव। हा, हा, ओर सामुती 21 रुपया आये तो धन्यवाद। हाव, हाव। ए बा? ओ बा। का? का? भेन देवर आडमुट वेगे तो वेगे। देवर आडमुट वेगे तो वेगे। पण तार नणद घरेम कशी छ? हा। तो सासू ससुर तो आखी वेगे लागो। सासू ससुर छ कतो ना? काई? मग लंबर गेली तार घरे सासू ससुर। कोनी नी? पच कनी? इटा? हा। सोनकू काई? कनी मनच का, केनी? का मन एकलेन केतो तू, बाकी केनी मत कर। अरे, अरे, अरे। कोनी केस दा? घरेर चुलीर म राख कानी दुसरेर वकलडी थलाडो न। हा, हा, दुसरेर वकलडी बळजाव छे। कोनी काई? हा। हा? वर शिवाय वास आयेनी नी महाराज। हावनी। दुसरेर अंगार वकलडा चेटाय। कल्पना सासूचा तोडगा. रोज रोज करत असी गाळा. एकुलती वेगी हा। मन कानी? का? राजू गुरुजी शब्द पटत। हाव नी। एक नंबर पटत अन मिठो दरक बोल। एका वाक्यात उत्तरे द्या। कोनी काई? हा। अन का? काई? सब विश्व कानी गुरुन मान दे मेलो दिला। हाव नी। अन गुरु शिवाय पर्याय छे। छेनी। नामदेव गुरु कोनी कीदो, भेटे विठ्ठलेर लीधो। लीधो। गोरोबा परचिती लीधो, जन उठन धास लीधो। धास लीधो। का? गुरु कोनी वेतो करता। हा, गुरु कोनी वेतो। आपणा समाजेमा हा वा। राजू गुरुजी ड्युटी करतानी भजन बोलरो छ। हाव नी। हा? हाव। कवडी सोपा वाट काई? साधारण खेळ छे काई? हा? साधारण खेळ छेनी। अरे, आपणे नकामो छेनी। नकामो छेनी, ड्युटी करे। टाइम छेनी। छेनी। अत्राच कोनी के लागो। काई? जाय। का? सासू ससर बेकार वेगे, देवर बूड आडमुट वेगे। हाव। कोईतरी जिवाळो लगा तो वेनी। हाव। कोनी रे बा? हाव। काई कुतो ना? कोनी? अशा मनशा ए नणद मारी। गलोगली चुगली लगारी। मारो बिगड़ा नाकी सारी। हा, दयाराम राठोड एर समुती 11 रुपया, आलासिंग पवार एर समुती 11 रुपया, हा, रामराव जाधव एर समुती सुद्धा 11 रुपया। धन्यवाद बाबू। का? हा। का? अशा मनशा नणद मारी। तो नणद छ का? यात्रा बोलरे तो कोनी दिला? हाव। हसणी आव। का हसणी आवस तोन? ये जुने लोक छे, बोलते आहे, पण बोलरो छू मग। बोल, बोल। वसुदेव भाई बेटो जात। हाव। काई ओतरा ज्ञान कळेनी मन। कळेनी, ज्ञान कळेनी तोन। हा, हा, तोन फक्त भाटा मारण कळ, दुसरं काहीच कळेनी तोन। मग भाटा मारूनी। हा, हा। ए, सारी विश्व मारोच। हाव नी। बापू के लागो? काई को? देख रा। हा। सेवा तो खोळेम ले लेणू। खोळेम ले लेणू। हा? हाव। पण आपणे खोळे मायर कानी वाईट वाईट कानी दुसरे न धराणो। हा, हा, आचो आचो देणो। काई? हाव। हा, हा, गोवर्धन जाधव डोकरीरो छोरा। हा। एर समुती 51 रुपया, धन्यवाद। वा। अरे बाबा। काई? का? ये काई माती संसार? ताती संसार वच काई? ए बा। तार मालक कशाच म्हणतो का तार मालक? असं वाटत रे दिलीप। हाव। दनवाणा धात जाळू, रातवाणा धात जाळू। धात जोनी बस गालटे। हा, पण काय केला? काई? ज्याचे निघावे घर। त्याचेच करावे संसार। देख, हा। मारो भजन, मारो भजन वेगळो रे। हा, तमारो भजन, हमारो भजन वेगळो। हा। हा। काय करू चतुराई रे जीवना। हा। काई करू रे? काई करू रे चतुराई रे जीवडा, जीव लागेनी घरे माई। एवढी केदी नाही? काई के? क्षणोक्षणी हाची करा विचार। करावया पारभव सिंधू। हाच केला की? हावनी। क्षणोक्षणी हाची। आवाज करा विचार। तरावया पारभव सिंधू। सिंधू। आणि एक शब्द तमार सांभळतो मग। हा। भजनार सांभळतो, हरविषेर सांभळतो। मन बोलते आहे का? का? बापूर हात पग दाब मेलो। हावनी। वो काई केला? काई? सात समुद्रेर पर मलाण छेनी। गोरमाटीन सेवा भायाती मोटो देव छेनी। नक्कीच देव छू। हावनी। गोरमाटीरो देव छ। हा। मलाण केन के जको बात कळी कोनी केनी। तोन कळगी काई? कळी हुई। हा, पच का हमेन? का? हमेन कनी मालम करने। मलाड म्हणजे काई पाणी कोई घर बांधे तर काई? पाणी कशान कोई घर बांधे? बांधे कोनी? हा, हा। सात समुद्रेम काई पर लंका छेनी काई? छनी। छनी? लंका छ। पण पाणी घर बंधाय नी। बंधाय नी। सात समुद्र पर मलाड छेनी। पाणी काई वर, पाणी कसो छ? पाणी। इथं मारो। शोके घरा घणो उजारो रे। शोक मारी घर बिगड़ाई। उदास मारो किदी सारे। पति छे बाई मारो मर्दाना। तार पति छ का तोन मालक छ? जे भावना मेरो पति। हा, उस तो केरो तोन मालक छ काई करता। हा, छ। छ। का? का? हर जीवेन मालक छ। हा। हा? बरोबर छ। पण जीव केन केरो? केन केरो जीव? जीव केरो छ केना? मन पत्रा के थे नी। फोडन का मना आता। हा? हा, लोक बेटे काय आता का, हाई थोडा छो। पण मार गुरु भाई बेटे, हा। सारी मारत छ। हा। सारी मारत। देख। एवढी केदी नाही। हा। जीव कोण? जीव कोण? शिव कोण? शिव कोण? शिव का स्वरूप कोण? सांभळो। का? अभी मारी याडी छ कोनी? हा। आज 12 दन वेगे समजा, आज 13वो दन निकळो। बरोबर छ। ये माहिती काई गो? हमेन काई मालम काई गो, हम काई पकडे नी ते, हमेन तर काय राख। मरगी करन केरे जो नी। हा, मरगी करन केरे छा। पण काई गो ये माहिती? हमेन काई मालम काई गो जो। इथे तत्वेर जाग तत्व मिसळगे। हा। तत्वेर जाग? तत्व मिसळगे। अब तत्वेर जाग तत्व मिसळगे। हा। लार रेगो ई हाडका। हाडका। मांस। मांस। लट्टा। लट्टा। नख। नख। दात। दात। असो रेगो। हा। पण ये माई एक वस्तू शिल्लक रेगी। रेगी तुझी? हा। हा, एक वस्तू शिल्लक रेगी, वंदन तम सार रात्र काढे नी। हाव नी। तो वनकानी हयू दिल फुगत। हाव। धनंजय वायू। धनंजय वायू। कोनी काय? हाव। आणि धनंजय वायू प्रवेश करत अन जास्त वेळ वेगी तो वचवून वास बी सुट जाव। वा, वा। हा? करन कच लोक वटाव। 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 कोनी काय? हाव। आताच कोनी? कोनी? पण ही काय केली नाही? काय? देख। का? जन कांता विचारली ती म्हण, आपण गुरु भेंच, भ्या, आपण गुरु भेंच। हाव। तम मोठे तो समजा, आबू नानकी छ। बरोबर। भ्या, आत्मारो वजन कतराक छ? हमेन काई मालम, हम काई ओकाळेर मनक्या छा काई? या असो आडमुठ वात तम कत्ती पकडन लावो छो। पकडन कोनी। तमार कन विषय काढरोच भेन मग। हाव। म कला बाई। हाव। म कानी सायकल टूप देखो। देखो। अन टूपेर कानी वजन किदो। वजन किदो, ओर माई हवा भरो। हवा भरो। पछ ओर वजन किदो। आजी ओतराच भराई मको। वा, वा। पण आत्मार वजन छेनी मको। आत्मार वजन छेनी। छेनी। छ काई? छेनी नी। नी तर तम बी अनुभव लेन देखो। वा, वा। आत्मार वजन छेनी। छेनी। आत्मा काई छ? आत्मा काई छ? तमेन वात कूचू म। का? इथे आपणो 3.5 हातेरो शरीर। 3.5 हातेर शरीर। महाराष्ट्रेर पिंड कतरी? 3.5। बरोबर? हाव। कतेती सुरुवात करू तुम, तमेन कळतो येतो। माउरे कंती कर सुरुवात। माउरे कंती। माउरेन कोण छ? रेणुका। बाई दकाई मन, मनक्या कोनी दकाय होत। हा? बाईच दकाई माउरेन। दुसर पीठ पकडू तुळजापूर। तुळजापूर, तुळजापूर, तुळजा भवानी दकाई होत, बाईच दकाई, मनक्या दकाय होत कोनी। असो? हाव। अब? कोल्हापूरून गे। कोल्हापूरून गे। वो तर लक्ष्मी देवी दकाई, पण बाईच दकाई, मनक्या दकाय कोनी भडा। मनक्या दकायच कोनी। कोनी, वो आज पीठ छ जको। सप्तशृंगीन गे वो देवी। वनी, वनी। वनी न। वो तर बाई दिकाई। वो तर आजच बाई दकाई, पूर बाई कोनी दकाई होत। मग कला बापू ना? हाव। ये बाई बाई दिकारी छ। बाई बाई दकारी। करतानी नाम कला पेले श्री। श्री। पडो कदा। पहिले श्री पडो, श्री। श्री पछ आपणो नाम। पछ आपणो नाम। आत्मा छे कला। हा, हा। आत्मा का छे? का? का केरे छ? का केरे छ? तमेन विषय केरूच भेन मा। हाव, कनी। सामळ लो तम छो करतानी विषय काढो तुम। हाव। करतानी के का? पती छे बाई मारो मर्दाना। पेर मेलो सिपाही रो बानाए। हा, हा। पती मारो सोगे घर जारो। हा, हा। उन मारो घर बिगाड़ाई रे। हा। तीच मारो मर्दाना। तार पती मर्दाना। मर्दाना म्हणजे कसो? कसो? वन काळा सुद्धा हात लगाय। लढाई करेवाळो। लढाई करेवाळो छे नी। हाव नी। अब एखादी मनक्या जर भाई कोनी, तो वर धाती आपण फिटिंग वे जावो। हाव। पतीच मारो। हाव। अब तमेन वात क्यों काही मत? का? कोनी रे। कोनी, मनच केदा। हा? मन केतो। मग सेनच कूचू। हाव। देख। का? नरात्वा हो नारी हा हो दुराचारी। मुखी गाता हरी पवित्र तो। पवित्र वचन। हाव। वात सांभळो। वात सांभळो। वात कूचू केरी माता के। वात कूचू केरी माता के। तारो केस उजी कत्ती लाय पकड़तानी। वात कूचू केनी मे त के सजन रे चाल हमारे देश। तारो देश कुणसो आसो उजी? तमिळ वात। कनी? आपणे पाच तत्व लागे कोनी? हा, आपणे पाच तत्व लागे। ये बाईन? बाईन पाच तत्व लागे। आपणे तीन गुण लागे कोनी? बरोबर लागे, तीन आपणे लागे, बाईन बी तीन गुण लागे। आपणे सप्त धातु लागे। बरोबर छे, बाईन बी सप्त धातु लागे। दिला। हाव। ई वात कूचू केनी मत के। हा, वात कूचू केनी मत के सर। मनच केरो तू। मनच। इने 14 वर्ष वलाड लीधी, 15 वर्ष वलाड लीधी। हाव। छोरी कानी कुंवार राहतो वन पाळी कुकर आवतो। चाल आपणे घर, मार खराय आपणे कती। तम देखो। हावा। हाव नी। मार वात सांभळतो तू कती कती। हा, सांभळू, सांभळू। उरका जल्दी, आता भजन बापणो। सांभळो। हा। वात कूचू। वात कूचू। ए भजन बोलो। अन भजन एकच, वात कूचू केनी मत केस। केस। हा। अन जोरती बरकारोज माई। ए। ओ। येन काई कर? काई? जिसने छुपाई। जिसने पाई उसने छुपाई। हा? हा। अन भुंडियाने बोले? भुन भुन के खाई। का? का? अरे देखत देखत दिके सदन रे, देखत देखत दिके। हा, हा, हा। देखत देखत दिके सदन भाई, देखत देखत दिके। बोल, बोल, बोल। मिट गया मनेरो। ब्रह्मज्ञानेर वात। ब्रह्मज्ञानेर वात सी। इथे मन भजन आयनी करन बोलरो तो कोनी मेना। पण तमारी इथे के इथे बोलरो तो। हा? महाराजन गुरु करलो आप सब। हा, कोनी कोनी बा। मारे गुरु भाई जन्म कसे? कोनी ब्रह्मज्ञान केरो चिंता। कोनी कोनी ब्रह्मज्ञानेर वात। हा क। सांभळ। सांभळ। हा, उभा आवाज देणार। हा, गमरो एक। का? देखत देखत दिखे। देखत देखत दिखे। काई देखरे छा आपण? काई देखरे छा, रूप देखरे छा, काई देखरे छा? ज्ञानेश्वर माऊली केते। हा। रूप पाहता लोचनी। सुख झाले हो साजनी। आज ताणी रूप देखे। रूपच देखे। स्वरूपेन देखे काई? स्वरूपेन कोईच कोनी देखे। स्वरूप केन कळत ना? स्वरूप तोन कळच। कोनी, मन कोनी कळो। पछ केन कळच? हा, हा। हा। ए आता भिंडी मालेन छ कोनी? हाव। आता मार विचार भाई, गुरु भाई जा। हाव। येनेन कळो हे। येनून कळो होतो जुने छनी वा। हा? तोन मालम छेनी काई? जुनो तू सोनो कोनी? पछ रेडर कत्ती पाईन काढून लेवा सके मालम तो। हा? हा। का? का? की करता है के दिने? हा। देखत देखत दिखे। देखत देखत दिखे सजन रे, देखत देखत दिखे। ठीक, काई दिखा? काई देखा? काई देखा? लोक केरे आत्मा। आत्मा। लोक काई केरे भ्या? आत्मा। पण या शरीरेमा हा। आत्मा कतेशी करत? कत रच? कतेशी करत? कोई केरे कंठस्थान। हा। कोई केरे दसवे द्वार। कोई केरे दसवे द्वार। हा? हा। आणि एवढी गीता केरी। हा, आत्मा पिंडी जाणीजे। हा, अव्यक्त प्रभू ब्रह्मांडी जाणीजे। आणि नऊ खंडी घरुनी वेगळाची असे। कशात वेगळो? कत वेगळोच? आपणे मन मिसळो आहे। आपणे मन मिसळोच। आत्मा केन केन केरेच? मनक्या मरगो, लोई निकळत ते। निकळच रे। निकळे नी, काळो लोई निकळे। काळो लोई निकळच, काळो। आत्मा? हा। मर्म म्हणजे काळो लोई निकळत। वा, वा। का? हा। ओरे कणकणी चसुशा नाडी जीभ हेटेर। हा, विचित्र नाडी। हा, चित्रा नाडी। हा, चित्रा नाडी कलर कसो दिला? काळो छ। काळो। हा। सद्गुरु मारो दयाची दोदा। मार गुरुकानी बेसे उतेर शिकाय मन। हाव। बेसी उठे शिकायत। बेटे उशेर शिकायत आर। तो मार कनी रेन चलगो म। हाव। भ्या कनी रेन चलगो, वो भ्या कनी रेन चलगो। हाव। हा, येनेर घरे रेन चलगो। हाव। हा? ये प्रांतेम मार काई नावळकी वात छेनी। हा, हा। काई के लागो? काई? सद्गुरु मारो दया कीधो। साडी पेरेन मन दिनोच। भारी अनमोल किमती साडी सगन भाई। ये पाच रंगेर खडी छे। पाच रंगेर खडी म्हणजे काई? हा। पाच तत्व काई? हाव। पाच तत्व कोनी? पच काई छे? पाच तत्व नाशिवंत छे, येर लार मत लागे। कोनी? का? पच? येन किचु म। हा। मन बडो सिंग है, बोलणं वाटत, पण बोलेन चान्स देन तमार टाइम लागता है। हा। करतानी वन के दिने? टाइमच लागतो। सद्गुरु कीधो बोलावणो। हा, हा, हा। ओंकारेरो चुडा पेराना। ओ बगडी गाडी घाला। सद्गुरु कीधो बोळवण। बोळवण। ओंकार चुडा पेरा। तोन बंगडी पेराय होची। बंगडी। चुडा म्हणजे बंगडी। मगला तू मन काय रे, तोन बंगडी कुकन पेराय? हा, पेराय। हा। पण वो बंगडी घणी खलच मन। बंगडी खलच? का? हा। वन के दिने? काय? आज बंगडी पेराव। हा। बीज नाही वृक्ष उगवला, फैलविला त्रिभुवनी. वा, वा, वा। त्या वृक्षावर क्रीडा करे ब्रह्म विष्णू महेश तिन्ही. दोन वात काही। कधी? आतली तो बोळवण किदो, किदो। आणि किदो। काई केलं नको मन। काई, काई? हा? हाव। अंग? हाव, बस कर ना, काई जमलो कोनी? वाथरा बलिया मने माना। सेवा भारो। आगे मारू तुला भेटी मागे ना हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।